मुंगेली जिला म एक अइसे ग्राम पंचायत हे, जिहां सरपंच तो कोनो अउ हे, फेर सरपंच के कार्यभार ल कोनो अउ देखत हे। ये पूरा मामला मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के गांव बोईरपारा के हे। यही मामला म न्यूज़ 36 के टीम गांव वाले मन मेर बात करे पहुंचिस, त पता चलिस कि गांव म समस्या के तो अंबार लगे हे। ग्रामीण मन के कहना हे कि एक गरीब बुजुर्ग दाई ला सरपंच के चुनाव लड़े बर मजबूर कर दिस, अउ ओह चुनाव जीत तको गइस। ओखर बाद बूढ़ी दाई के आधार कार्ड, राशन कार्ड, परिचय पत्र, बैंक पासबुक ला कुंजराम ह लूट ले हे, अउ ओखर सरपंच के हक ला तको छीन लिए गए हे। ए प्रकार से देखे जाए त सरपंची कोनो दूसर चलावत हे। कुंजराम गांव वाले मन मेर दादागिरी के साथ पेश आथे अउ धमकी तक देथे। गांव के विकास के नांव म पइसा तो निकाल लिहे जाथे, फेर गांव म कुछु विकास के काम नइ होवय। पइसा तो तालाब गहरीकरण, वृक्षारोपण, प्रवेश द्वार, स्ट्रीट लाइट, गौशाला, यात्री प्रतीक्षालय, ये सब बर पास हो गए हे, फेर मूर्त रूप म गांव म अइसे कुछ भी नजर नइ आवत हे। पप्पू मन। कौन तीनों भाई? तीनों भाई, पप्पू। सरपंच। संतोष। हाँ। कुंभकर्ण। तो ओखर जैसे कुछ ये चीज बर जात हो, सरपंची काम बर, तो हस्ताक्षर तोरे लगत होही। का कइके लेगथे ओहा? हाँ, पैसा करवा हे, निकलवा लेथे। अउ अपन काम ल करात हे। हाँ। नाश्ता नहीं कराए ला। हाँ। चुप रहो ना। अउ पैसा कौड़ी बर अउ का का कहिथे? हाँ, हाँ। हाँ, बस कहिथे। हाँ, तो भाई। हाँ। हाँ, करिहो, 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 हाँ। राजेंद्र नट हे अउ ये मोर दाई फूलबाई सरपंच हे। अउ ये अपन आप में सक्षम नहीं हे, उही मन चलाथे, माने उम्मीदवार बना के रूप में खड़े करे रहिस तेन मन। का नाम हे उनकर? उनकर पप्पू हे कुंजराम अउ संतोष हे अउ ये कुंभकर्ण, तीनों झन मन चलाथे। कौन गाँव हे? ये बोईरपारा पंचायत। सरपंच महोदय के घर के पास ही रहता हूँ और मेरे रहते यहाँ एक हफ्ते से अवैध खनन का काम चल रहा है इस तालाब में। जो पैसा किसानों एवं मजदूरों के लिए गोदी के रूप में आया है, उनको ये खुद पैसा बचाने के चक्कर में जेसीबी मंगाकर अवैध तरीके से खनन कराकर अपना घर निर्माण के लिए यहाँ माटी का बंटवारा कर रहे हैं, जिससे किसान मजदूरों को रोजगार भी नहीं मिल पा रहा है। और यहाँ आप दो पचरी देख रहे होंगे, वो लगभग इनके सरपंची से पहले ही टूटा हुआ है और अभी तक टूटा है। और इनके शासनकाल में जो भी कार्य ये लोग निकलवाए, उसमें से आधा ही हुआ है। प्रवेश द्वार के लिए पैसा निकलवा कर ये लोग, उसका अभी तक प्रवेश द्वार नहीं बना है। तो जेसीबी वहाँ तालाब में है, उसके बारे में क्या जानकारी है? नहीं, वो बनाने के लिए यहीं पर रहते हैं, उसका जेसीबी। क्या चीज़ बना रहे हैं? वो खार में जाते हैं खेत बनाने के लिए। हाँ, तो यहीं वहाँ पर रख देते हैं। हाँ। लेकिन वहाँ गहरीकरण हुआ है, वो जेसीबी से खनाया गया है, उसके बारे में क्या कहना है आपका? नहीं सर, नहीं, जेसीबी नहीं बनाया है। हम लोग अभी देख करके आए हैं, उसके बारे में क्या बोलना है आपका? नहीं, बिल्कुल नहीं, ऐसा बात नहीं है। कितना दिन हो गया गहरीकरण का कार्य चलते हुए? गहरीकरण के कार्य कम से कम 8-10 दिन हो गए। 8-10 दिन हो गए। कितने दिन हुआ? 8-10 दिन हो गए। करीब 8-10 दिन। 8-10 दिन हो गए। हाँ। कितने मजदूर आते हैं? आते हैं कम से कम 100 मजदूर आते हैं सर। एक आध दो का नाम बता सकते हैं आप? हाँ? क्या नाम है? राजेश श्याम है। और संतोष। एक हफ्ता हुआ है अभी चलते हुए। हाँ, हाँ। क्यों कराएंगे भैया?